Kedamtang arni Jammu and Kashmir ahavar Pahalgam pu adim along Pakistan ok chumpran asong atum katengkheng ajok tourist mate kejui kelangdam bang 28 atum aphan ke-ap aputhak rat atum pen nep ingnang serak nangji lapen pathivek nangji pusi penang an adim along kangkir pedopon lapen kachesong mate protest asai kedeng padoponlo. Lasonsi Pahalgam along kejui kelangdam atum anglum along inglong asong pen Pakistan ok chumpran atum tengkheng duntutlo. Laso ajok India angkang prekjam adim pen laso adim along kejui dam bang 28 atum apran dam nanglo. Bang 28 atum apran kedam nang aputhak penang an adim along ke kangkir pedoponsi kachesong mate protest asai pedopon. Lapen labangso akachesong ke ahokpet adai kedo abangphu atum aphan nep ingnang longle tik ke kachesong ingtonponpe pusi kachesong arat atum pen ningjepon. आप मीडिया बंधुओं का बहुत बहुत आभारी हूं और आपको ये सूचना है, कल जो दोपहर के 3, 3:30 बजे के अंदर पहलगाम में हमारे टूरिस्ट के ऊपर, जो हमारे हिंदू सनातनी वहाँ पे गए हुए थे, उनके ऊपर जो हमला हुआ, निहत्थे लोग थे वो, उन्होंने कायराना हरकत की है पाकिस्तान के मिलिटेंटों ने। और उसके लिए आज हमारा ये पुरजोर पूरे प्रदेश में नहीं बल्कि पूरे देश में आज पूरा बंद है। और उसी के चलते यहाँ भी डोडा में भी हमारा बंद है। डोडा के भिन्न भिन्न हर जगह पे, जैसे प्रेमनगर है, ठाठरी है, भद्रवाह है, भागवा है, कास्तीगढ़ है, जोधपुर, हमारा सारी जगह पे इसका प्रोटेस्ट हो रहा है, खिलैनी में हुआ। तो इसी के चलते आज हमारा भी यहाँ पे प्रोटेस्ट था। और मैं सबसे पहले भगवान से प्रार्थना करूंगा कि जो हमारे निहत्थे लोगों की वहाँ पे बलिदान हुआ है, उनको भगवान अपने चरणों में स्वर्ग प्राप्त करे और उनको स्वर्ग की नींद मिले। और जो लोग वहाँ पे घायल हुए हैं, और वो भी मैं भगवान से प्रार्थना करूंगा कि वो जल्दी से जल्दी स्वस्थ हो जाएं और अपने घरों में अपने परिवार के साथ रहें। Lapen kachesong atum pen kaningje ponthu ke haladak kejui kelangdam adim along kedam abangphu abangphi atum kopilo adai kedo pusi karju pado ponthu. Lapen Pakistan ok chumpran atum lake non detle lapuson asai langno Indian atum aphan nangkachenek lapu kali. Bonta kedamtang 1970 aningkan ahut penta lapusonsi sai langno nangklem bom puta kachesong arat atum pen ningje ponthu. Kashmir में, कश्मीर के पहलगाम में जो वहां पे आए हुए टूरिस्ट, जो सैलानी वहां पे आए हुए थे, उनके साथ जो वहां आतंकवाद ने जो निर्मम उनकी हत्या की है, हम सबसे पहले तो उसकी कड़ी निंदा करते हैं। और आपके मीडिया के माध्यम से ये मैं बताना चाहता हूं कि क्या कसूर था उनका, क्या कसूर था। वो अपना पिकनिक स्पॉट, अपना टूरिज्म के लिए जो है कश्मीर में आए थे और उनको पूरा लहूलुहान कर दिया। क्या कसूर था उनका? आप कल से देख रहे होंगे मीडिया में, वीडियोज में हमें दिख रहा है कि वहां पे महिलाओं को, वहां पे छोटे छोटे बच्चे जो हैं वो कैसे रो रहे हैं, कैसे तड़प रहे हैं। एक नई नवेली जिसकी शादी हुई थी लड़की की, आज पूरे हर जगह उसका जो फोटोज, उसकी वीडियो जो है चल रही है, उसका क्या गुनाह था? एक छोटा सा बच्चा जो अपने दादाजी की छाती पे वहां पे रो रहा है, क्या गुनाह था? रोना आता है इस पे। एक बहुत ही दर्दनाक, एक बहुत ही शर्मनाक और एक बहुत ही निंदनीय काम जो है वो आतंकवादियों द्वारा किया गया है। और पाकिस्तान के जो वो षड्यंत्र यहाँ पे चला रहा है, और ये आज ही नहीं, आज से पहले भी 1990 से लेके, चाहे वो कश्मीर के पंडितों का पलायन हो, चाहे वो चंद्रभागा रीजन में यहाँ पे चापनाड़ी हो, कुल्हांड हो, कमलाड़ी हो, यहाँ पे हस्ती हो, यहाँ पे धर्मशाला हो, यहाँ पे भद्रवाह हो, बलेसा हो, देसा हो, कास्तीगढ़ हो, यहाँ पे हिंदुओं को टारगेट किलिंग जो है 1990 से लेके हो रही है। 1990 से लेके ये जो षड्यंत्र किए जा रहे हैं, और आज भी आप देखेंगे वेस्ट बंगाल में क्या हो रहा है, नागपुर में क्या हो रहा है, हम अपने ही देश Lasi Union Home Minister Amit Shah lapen Prime Minister Narendra Modi atum prapjin pen labangso aputhak adai kedovek atum aphan nep ingnang serakji lapen kangsai serakji aphansi kachesong ahongklam along pen rat atum kachiningri padopon. International Desk Report, Karbi Anglong Live.